हे ये माँ आली कहो। हे ये बाबा ए हो भागले हो बोर्ड में ए हो जा आई बा। हे हो जइबई आदू दीना। या मैं हो पटना हे हो पवन वीर, हे हो ये धापा धापियई। हे हो राम के दूत पवन वीर। हे हो भापाया दशहरा। हे यीशु, हे यीशु मनो। जाए हो जाए। वीर बजरा बली हे भगवान जाए हो। हे हो जइबे पटन हो या मैं हो हो नगा। हे। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी। बाबा। यहाँ से पटना के सीमान महावीर जी। यह छियै? हाँ यहाँ। ई पटना के सीमान लागैये? हाँ महावीर जी। हाँ हाँ बाबा। हे हो महावीर जी, आन दिना पटनापुर के जारी है महावीर जी। आई पटना के सीमान पर एक गो बाट रही महावीर जी। ऐसे पहले जे आयल दिहे एके गो बाट रहे, आइ दूगो भए गेलै। आ दूगो बाट फूट गेल छै महावीर जी। जी महाराज, ठीक कहलियै। जाना छै हरि सेवक के द्वार पर महावीर। सेवक के द्वार पर जेबै? हाँ महावीर जी। हे हो महावीर जी। हाँ बाबा। कोन रास्ता पटनापुर जतै महावीर जी, एकर पता नहीं है। हरि सेवक कोन जनै छै महावीर जी? सेवक के नाम जेबै? हाँ महावीर जी। की करबै बाबा? ई पटना के सिवान महावीर जी, घना घोर जंगल देख रहल छियै। एहिमे कोई न कोई जरूर गाय के ढोरा है तो महावीर जी। हाँ बाबा हो। चलू चलू आगा चल के गाय के ढोरा मिल जते ओकरा से देख लो महावीर जी। गाय सिलार मारने आबि रहल ये महावीर जी। महावीर जी। हाँ बाबा। चलू दौड़ के महावीर जी, गाय के ढोरा के घर नहीं छै। चलियो बाबा चलियो। अत भागले हो। हे हो महावीर हो। हे हो भागल हो। धोरा, हो धोरा। हे धोरा। हे धोरा। हे यो महावीर हो, ए हो सारा हो महावीर होते सारा हो धाम। ए हो चुमलियई हो गाय के धोरैया। सिया बहो, होनिका। महावीर जी। हाँ बाबा। देख लो महावीर जी, गाय के ढोरा, गाय के बटोरने जा रही है। पकड़ने जा रहा है। हाँ महावीर जी। ही शिलाल मार रहा है, देखियो बाबा शिलाल। हे हो महावीर जी, गाय के ढोरा के नजरिया नहीं है महावीर जी। हाँ यो बाबा। देख लो गाय के ढोरा आबि रहल है। आबि रहा है। बाबा यो सुनिए यो, हे यो बाबा सुनिए यो बजाया। आहा। हे हो बाबा सुनिए बजाया। हे हो परवई हो भोरहिया के। हे हो मेरा जलई बाधा ना हो पारया, हे हो या। बाबा। हाँ बाबू, गाय के ढोरा। ई आइ के दिन बाबा ये पटना सीमान पर आहा। बड़ा घड़ी पर से तोरा गाय के धोरे के आवाज लगाबै छ। कोन जरूरी तोरा ई पटना के सीमान पर पड़ गेला? हे हो बाबू, गाय के ढोरा। बाबा हो। हमरा पटनापुर जना छै बाबू। आह बाबा। आई पटना के सीमान पर दूगो बाट फूट गेलिए बाबू। आह भगवान बाबा। हमरा जनै छै पटनापुर हरि सेवक के द्वार पर माँ बाबू। बाबा यो। हाँ बाबू। ई अपने भगवान पुछलियै, सही पुछलियै। आ अपने पटना नगरी जेबै। हाँ बाबू, गाय के धोराई। लेकिन हो ब्राह्मण बाबा, पटना नगरी में बारहो बरन जाय त बसैयो। 12 बरन जात बसै छै। लेकिन अपने केकरो नाम नहीं लेलियै, अपने हरिदास के नाम लै छियै। अपने के बाबा हरिदास से एहन कोन काम पड़ि गेल कि हरिदास के दरवाजा जेबै? हे हो बाबू, गाय के ढोराई। धोराय हो। हे हो बाबू, हरि सेवक हमर पूर्वई के जजमान लागैया बाबू। जय हो। हमरा हरि सेवक कुन आइ मेहमानी करने छै बाबू। अह बाबा। हमरा तू रास्ता बता दे बाबू, कोन रास्ता जेते? अपने हरि सेवक के यहाँ मेहमान बनबै। हाँ बाबू। आहो किया ए हो बाबा, आहो के ना ए होता हो। आहा। आहो मेहमान बनब, ये हो ब्राह्मण बाबा। ए यौ बनब त पटना यौ। या बाया। ए। बाबा। हाँ बाबू। अपने केना पटनापुर में हरिया के दरवाजा पर हरिया के मेहमान बनबे आ केना अपने के मन भवतै कि हरिया के हाथ से भोजन करबे। ऐसे भला बाबा हमर घर शौख महन लागैयो। आहा। हमरे नाम बाबू बेनी लागैया। जाए हो जाए। सेना लाख गाय रखने छी। आहा। अपने गाय पटना सीमान पर चरबै छियै से ने भगवान ऐसे बढ़िया हेतै अगर हमरे दरवाजा अपने जेबै शंकर लड्डू मिठाई खैबा बाबा से भोजन करैबो। आहा। अगर खुआओ तल दूध खैबा तोरा अवश्य भोजन करेबा। हे हे हो बाबू गाय के ढोराए। हाँ बाबा। आज तू बाबू हमरा ने रोकी बाबू। अपने पटना नगरी जेबे करबै। हाँ बाबू। हे हो गाय के ढोराए। बाबा। जाय दिन हम पटनापुर से घुरम बाबू वही दिन तोहर जरूर मेहमान हम बाबू। ठीक छै बाबा, अगर अपने पटना नगरी जाय के लिए चाहे छियै हाँ। तऽ अवश्य पटना के सीमान पर अपने के रास्ता बता देबै। ठीक छै बाबू, हमरा रास्ता बता दे बाबू। ए हो या हो बटिया हो जैता। ए हो या हो बटिया जैतै। हो हो बाबा हो जैतै तऽ पटना हो रहे या। ये हो ये बतिया हो जईता विधाता देता हो हरि के दुआर हो। ए हो हरिया के हो दुआर पर। ए हो हरि के हो दुआर पर। जाओ। हो हो बाबा लागै होला सोना गाना हे हे। ये हो हरि के हो दुआर पर बाबा लगे हो सोगा जी जहाँ। आहा हे। जाओ। ए हो छोटे हो धारा। ए हो छोटे छोटे हो धारा। हो बाबा लागै छै दहारी के रहे। आ! बाबा। हाँ बाबू। या बटिया पटनापुर गाम जेतै जहने अपने पटनापुर नगरी जेबै हाँ। हरिया के द्वार पर माझे द्वार पर अशोका वृक्ष यऽ। आहा। अशोका वृक्ष के नीचा में कैम लारल हेतै। छोटे छोट बाबू हरिया के घर लागैया द्वार के बगल में सुगरी के खोहारी यऽ। आहा। अब पश्चिम से पूरा बबू के धर्मराज भगवान के बाबू हरिया के धर्म के गहबर लागैया। ठीक छै बाबू। ठीक छै बाबा। हे हो बाबू गाय के ढोराए। बाबा हो। ठीक छै बाबू, तू बाबू हरि सेवक के द्वार के पता बता दिलक बाबू। ठीक छै। बाबा। जा तू। ठीक छै जरूर बाबा। तोहर मेहमान हम बाबू एक दिन। ठीक छै बाबा, अपने जा सकै छियै। ठीक छै बाबू, जाओ। जाइयो। आ विप्र बाबा चलल हर के द्वार हो जांच करैले। है बाबा हो जाइया, है बाबा हो जाइया सबके दुआर सबके जांच करैले। बाबा जइए चबका दुआर चबका का दान करैला। है बाबा जाइया सबके दुआर सबके जांच करैले। ए विप्रा बाबा चलो चबका दुआर हो दान करैला। विप्र बाबा चलल सबके दुआर हो जांच करैले। बाबा हो महावीर जी। बाबा। हे हो महावीर जी, यहाँ छे हरि सेवक के द्वार महावीर जी। देख लो हो अशोका वृक्ष के गाछ। हाँ बाबा यो। और पश्चिम से पूरा मुंह धर्म के गहवर। गोबर लागे छे। हाँ। ठीक हे हो कहलिए बाबा। महावीर जी। हाँ हो बाबा। डगरा कोनिया से लटकलिया और छीलन मोठन से लारलिया। लारल छे। और सुगरी के खोहार से या महावीर जी, यहाँ से हरि सेवक के द्वार देख लो महावीर जी। ठीक है महावीर जी। हाँ यो बाबा। हरि सेवक के द्वार पर असली लगा कर बैठ जाओ और आवाज लगवाओ, देखो घर से बाहर है या कि नहीं है। ठीक छे बाबा, बैठ जाइयो, हम आवाज लगा दे। ठीक है महावीर जी, बैठ जाओ। घर छाला घरन सेवा, घर से हो हर होई। आहो घर छाला घर हो सेवा, घर से हो